है जी। मैं आज तुम्हें खजूर दसने जी घर आह्ले बनाने से भी मैं थोड़ा सेटअप दस चुना। इसमें शक्कर पैनी और चीज़ां पैनियां। मैं लेट आया नहीं तो सारा सेटअप मैं दसा जी। फिलहाल कच्चियां ही हैं जी। इन्हें जो है जो तलना होनियां पियां ये हुण दो त्रै मिनटां बाद तरन गसियां माशाअल्लाह। चेक करो जी 4-5 मिनटां तरन गसियां सही माशाअल्लाह मजे नहीं जानियां जी। पैनल माशाअल्लाह वाह क्या लुक है जी माशाअल्लाह। हुण अद्धियां बनियां हालियां अद्धियां आई रहनियां जी काफ़ी ज़्यादा। ये सही मजबूत होई गई हुण भजनी है। जड़ियां कच्चियां आनियां थोड़ियां जी उ'नें लत्थियां टड्डियां थोड़ी ठीक होई गया माशाअल्लाह। बहुत मजे नहीं होई जी माशाअल्लाह। है जी नाल मैं खाई तो चेक करना पाया माशाअल्लाह। बहुत मजे बनाइयां जी साढ़े खालार ने सजा हाथ नाल जी। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम माशाअल्लाह माशाअल्लाह। बहुत मजे नहीं जी माशाअल्लाह जी। मेरे को निकी वीडियो चंगी लगी तो चंगे लगे सब्सक्राइब करके नाल ही नाल